नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि मीना बज्राचार्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। थःपिनिगु ध्यान परदेशिबें नं देशय् जुयाच्वंगु समस्या दुगु नेकपा एमालेया अध्यक्ष केपी ओली व नेकपा माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डया धापू। स्वास्थ्य सचिव नियुक्त यायेगु प्रक्रिया सरकारं न्ह्यःने यंकल। ललितपुर महानगरपालिका 9 गुदक्यंगु लसताय् आइतबाः बुदी हन। व लाइन च्वनाः जक सार्वजनिक सवारी साधनय् च्वनेगु महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखाया न्हूगु अभियान। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। नेकपा एमाले व नेकपा माओवादी केन्द्रं न्हूगु सरकार गठनया निंतिं लँ चाय्‌केत सरकारयात इनाप याःगु दु। येँ आइतबाः मंकाः पत्रकार सम्मेलन यासें वाम गठबन्धन एमाले व माओवादीं प्रतिनिधि सभा व प्रदेश सभा वःगु न्हूगु जनादेशयात ध्यान बियाः सरकार गठनया निंतिं लँ चाय्‌केत शेरबहादुर देउवा नेतृत्वया सरकारयात इनाप यानादीगु खः। सरकार गठनया विषयलय् सरकार व नेपाली कांग्रेसं संविधानया मखुगु व्याख्या यानाच्वंगुलिं उकी जनमतया अवमूल्यन जूगु गठबन्धनया निष्कर्ष खः। सरकारं संविधानया मखुगु व्याख्या यानाच्वंगु धयादिसें संविधान कार्यान्वयनया ध्यान आकर्षण समेत याःगु खः। पत्रकार सम्मेलनय् नेकपा एमाले अध्यक्ष केपी ओलीं चुनाव क्वचायाः लिच्वः सार्वजनिक जुइ धुंकूगु अवस्थाय् सरकारं राष्ट्रिय सभा गठनया अध्यादेश राष्ट्रपति समक्ष पेश यानाः कासा सुरु जुइ धुंकूगु अवस्थाय् नियम हिलेत्यंगु द्वपं तकं बियादीगु दु। ओलीं थःपिनिगु ध्यान परदेशिबें देशय् जुयाच्वंगु समस्या दुगु धकाः तकं धयादीगु खः। अथे हे वय्‌कलं कामचलाउ सरकारं दूरगामी महत्वया ज्या यायेत्यंगु धयादिसें उगु ज्या संवैधानिक मजुइगु व राजनैतिक नं मजुइगु धारणा प्वंकादीगु खः। बिस्कं प्रसंगय् अध्यक्ष ओलीं नेकपा माओवादी पार्टी याकनं हे एकीकरण जुइगु धकाः नं धयादीगु दु। जाने बेलामा खाली भए जति ठाउँ आफ्ना मान्छे भरेर जाने हो र? हस्तान्तरण गर्ने होइन? केही मोरालिटी हुन्छ कि हुँदैन राजनीतिमा? जनताको अभिमतको कदर हुन्छ कि हुँदैन राजनीतिमा? जे पायो त्यही लगेर त्यो अध्यादेशका नाउँमा राष्ट्रपतिले जारी गर्नु हुँदैन त्यस्तो कुराहरू। प्रधानमन्त्रीले भन्नुभएको छ, राष्ट्रपतिलाई असंवैधानिक काम गर्न दबाब नदियोस् भनेर। म प्रधानमन्त्रीलाई भन्न चाहन्छु, प्रधानमन्त्रीको कुर्सीमा बसेर उहाँले राष्ट्रपतिलाई असंवैधानिक काम गर्न दबाब दिनु हुँदैन। पत्रकार सम्मेलनय् माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहालं थःपिन्त पदया लोभ मदुगु, तर जनदेशया सम्मान यानाः न्हूगु सरकार गठनय् वनीगु धकाः धयादीगु खः। चुनाव यानाः वर्तमान सरकारं बांलाःगु हसना ह्वःगु धयादिसें अध्यक्ष दाहालं छम्ह निम्ह राजनैतिक नियुक्तिया लोभं मखुगु सन्देश मवनेमा धकाः सजग जुइमाःगु सुझाव तकं बियादीगु खः। वाम गठबन्धनं वइगु दिनय् स्वतन्त्र परराष्ट्र नीति अनुसरण यानाः न्ह्यावनीगु स्पष्ट याःगु दु। स्वतन्त्र परराष्ट्र नीतिया अनुसरण याकनं जःलाखःला लिसे समानान्तर सहकार्य यायेगु थःपिनिगु योजना दुगु धकाः निगू दलं नं धाःगु खः। गठबन्धनं संविधानया कार्यान्वयन व लोकतन्त्रया सबलीकरणय् भूमिका म्हितेत मतदातापिन्त सुभाय् समेत बियादीगु खः। हामी सजिलै प्रधानमन्त्री छोडेका मान्छेभित्र पनि पर्छौँ। त्यसकारण हाम्रो चिन्ता र चासो चाहिँ अब देशमा राजनीतिक स्थायित्व, सुशासन र विकास निर्माण, समृद्धि, त्यो कसरी गर्ने भन्ने हाम्रो चासो हो। सरकारं स्वास्थ्य सचिव नियुक्त यायेगु प्रक्रिया न्ह्यःने यंकूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालयलय् आइतबाः पत्रकार सम्मेलन यानाः मन्त्री बोहरां सम्बन्धित निकायलिसे सहलह यानाः स्वास्थ्य सचिव नियुक्त यायेगु प्रक्रिया न्ह्यःने यंकेगु जानकारी बियादीगु खः। मन्त्री बोहरां धरान स्थित बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानया निर्माणाधीन मातृ शिशु स्याहार केन्द्र भवनया बजेट स्वीकृत यानाः कमिसन बीगु ह्वःताः चूलाकेत थः छुं छुं सञ्चार माध्यमं वःगु समाचार भ्रमपूर्ण जूगु दाबी यानादीगु खः। वय्कलं संघीय संरचना अनुसार स्वास्थ्य जनशक्तियात व्यवस्थापन ज्याया निंतिं अन्तिम प्रारूप तयार यानाः मन्त्रिपरिषदया कार्यान्वयन व सामान्य प्रशासन मन्त्रालयय् छ्वःगु जानकारी नं बियादीगु खः। मन्त्री बोहरां मुलुकया स्वास्थ्य क्षेत्रयात संघीय संरचना कथं न्ह्याःवनेगु ज्यायात थःम्हं तीव्रता बियागु धयादीगु खः। थ्व स्वयां न्ह्यः मन्त्री बोहरां बीपी कोइराला स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानया सिनेट बैठक सःतेत उपकुलपति निरन्तर दबाब बियावयाच्वंगु समाचार सार्वजनिक जूगु खः। सिनेट बैठकया सचिव उपकुलपति जुइगु प्रावधान दु। को रिपोर्ट पनि आइसकेको छ र त्यो चाहिँ अब हामीले सेनेटमा पेश गरेर छलफल गरेर अब अगाडि के गर्नुपर्छ भन्ने कुरा गरिएको कुरा भएको हुँदा त्यसमा चाहिँ यो अहिले चाहिँ जुन त्यो कमायो गर्ने, यो गर्ने, त्यो गर्ने भन्ने कुरा कुनै पनि त्यो चाहिँ गलत चाहिँ सूचना प्रवाह भएको हुनाले अहिले यो चाहिँ स्वास्थ्य निर्वाचन आयोगं समानुपातिक निर्वाचन प्रणालीया मतगणना क्वचाःगु जानकारी ब्यूगु दु। निर्वाचन आयोगया अनुसार 95,44,741 मत सदर जूगु दु धाःसा 31,73,494 मत सहित एमाले न्हापांगु दल जूगु खः। अथे निक्वःगु स्थानय् दुगु नेपाली कांग्रेसं 31,28,389 मत हःगु खः। अथे एमालें कांग्रेसं सिबें नं 45,105 मत अप्वः हःगु खः। स्वक्वःगु थासय् नेकपा माओवादी केन्द्रं 13,03,721 मत हःगु दु। अथे प्यक्वःगु थासय् राष्ट्रिय जनता पार्टी नेपालं 4,72,254 व न्याक्वःगु थासय् संघीय समाजवादी फोरम नेपालं 4,70,201 मत हःगु धकाः आयोगं जानकारी ब्यूगु खः। लिपांगु इलय् प्यक्वःगु थासय् च्वंगु समाजवादी फोरमं राजपायात लिपा लाकूगु दु। थ्व न्यागू दल जक राष्ट्रिय दल जूगु खः। जिल्ला निर्वाचन ज्याकुथि दुथ्याकूगु मतय् आयोग केन्द्रीय ज्याकुथिया पुचलं भेरिफाई यानाच्वंगु व दलं हःगु मत ल्याःया आधारय् समानुपातिक ल्याः क्वःछीगु आयोगया प्रवक्ता नवराज ढकालं जानकारी ब्यूगु खः। अथे 3 प्रतिशत सिबें अप्वः मत हइगु दलयात समानुपातिक सूचिं छुटे याइगु व ल्यं दनिगु दलं हःगु सिट ल्याः मत विभाजन सूत्रपाखें क्वःछीगु धकाः धयादीगु दु। प्राप्त सिट संख्याया आधारय् दलतय्सं बुझे याःगु समानुपातिक सूचिं स्वब्वय् छब्व मिसा व मेमेगु समूहगत प्रतिनिधि जुइक समानुपातिकया प्रतिनिधि नां आयोगय् छ्वयेमाःगु धकाः वय्कलं जानकारी बियादीगु खः। समानुपातिक तर्फको निर्वाचनको मतगणना गर्ने काम सम्पन्न भएको छ। निर्वाचन आयोगले तोकेको समयभित्र राजनीतिक दलहरूले आफूले पेश गरेको बन्द सूचीबाट एक तिहाई महिलाको समेत प्रतिनिधित्व हुने गरी र अन्य समूहगत प्रतिनिधित्व समेत तोकिए बमोजिम हुने गरी निर्वाचन आयोगमा नामहरू पठाउनुहुन्छ र त्यसलाई निर्वाचन आयोगले उहाँहरूलाई विजयी भएको घोषणा गर्दछ र सम्माननीय राष्ट्रपतिज्यू समक्ष यो प्रतिवेदन पेश गर्दछ। लिपांगु लिच्वः कथं राष्ट्रिय दल जुइत ताःमलाःगु दलत मध्ये दकलय् म्हो मत विवेकशील साझा पार्टीं हःगु खः। विवेकशीलं 2,12,363 मत, राप्रपां 1,96,782 मत हःगु निर्वाचन आयोगं धाःगु खः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। ललितपुर महानगरपालिकाया 99 दक्यंगु लसताय् आइतबाः बुदी हन। व लाइन च्वनाः जक सार्वजनिक सवारी साधनय् च्वनेगु महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखा न्हूगु अभियान। free. I am a woman. I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु समाचार। ललितपुर महानगरपालिकाया 99 दँ क्यंगु लसताय् आइतबाः बूदिं हंगु दु। बूदिं हनेगु झ्वलय् सत्यमोहन जोशी मू पाहां कथं झायादीगु खःसा सभापति कथं यल महानगरपालिकाया मेयर चिरिबाबु महर्जनं नवनिर्वाचित प्रतिनिधि सभाया सांसद पम्फा भुसाल व प्रदेश सभाया सदस्य राजकाजी महर्जन लिसें भूपू मेयर व उपमेयर नापं थीथी समाजसेवी पाहांपिनिगु नं उपस्थिति दुगु खः। मू पाहांपाखें त्वाःदेवाय् मत च्याकाः ज्याझ्वःया उलेज्या यानादिसें यलयात सांस्कृतिक नगरी दय्काः नेपाल भाषाया लिपियात न्हापांगु प्राथमिकता बीमाःगु व प्रतिनिधि सभा व प्रदेश सभाय् त्याःपिं सकसिनं थःथःगु पार्टी जक मधासे दक्व छप्पँ व छधी जुयाः न्ह्याः वनेत इनाप यानादिसें यल महानगरपालिकाया 99 दँया लसताय् भिन्तुना नं वय्कलं देछानादीगु खः। केही न केही गरेर गर्ने हाम्रो पालामा यो 21औँ शताब्दीमा हामीले पनि के गरेर देखाउन सकेको खण्डमा त त्यो धेरै काम लाग्छ नि तपाईँको कल्चरको साइडमा। अघि पछि हामीहरूको उन्नतिमा, विकासमा, अरूको दाँजोमा गर्न नसके पनि कल्चरको साइडमा त हामीले भएको मात्रले प्रचारमा ल्याएर युनेस्कोको क्याटलगमा वर्ल्ड कल्चर हेरिटेजमा राख्न सक्यो भने त ज्यादै ठुलो इज्जत चाहिँ हुने भएको हुनाले, यो राष्ट्रको गौरव भएको हुनाले मैले यहाँ अलिकति कोट्याएको मात्रै हुँ। अथे उगु ज्याझ्वलय् नवनिर्वाचित सांसद भुसालं यलयात सांस्कृतिक राजधानी दय्केगु कुतः यायेगु सहलह जुयाच्वंगु धयादिसें भिन्तुना देछानादीगु खः। उगु हे ज्याझ्वलय् एमालेया वडा अध्यक्षपिन्सं धाःसा थुगु ज्याझ्वःयात हे बहिष्कार याःगु खः। थुकिया मू कारण धइगु मञ्चय् वडा अध्यक्षपिन्त आसन ग्रहण मयाकूगुलिं तं चायाः पिहां वंगु खः। प्राविधिक कथं छुं भतिचा मछिंगुलिं थथे जूवंगु खँय् ग्वसाः खलः व मेयर भाजुं थज्याःगु गल्ती लिपा सुधार याना यंकेगु जानकारी बियादिसें नेपाःया हे दकलय् न्हापांगु नगरपालिका कथं निस्वंगु थौंकन्हय्‌या यल महानगरपालिकायात विकास व विस्तार याना यंकेमाःगु खँय् बः बियादीगु दु। तर प्राविधिक त्रुटि हुनासाथै अलिकति जानकारी नदिकन सबै नै मतलब बाहिर गइदियो। यो चाहिँ राम्रो भएन यो चाहिँ। अब एउटै कुरा के त भन्दाखेरि वडा अध्यक्षज्यूहरूलाई चाहिँ मञ्चमा नबोलाइकन यहाँ चाहिँ एउटा हाम्रो विभिन्न किसिमका सामाजिक सङ्घ संस्थाका अध्यक्षहरूलाई चाहिँ मञ्चमा बोलाइदियो। त्यो चाहिँ हाम्रो आयोजकको प्राविधिक त्रुटि हो त्यो। ट्राफिक प्रहरी महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां लाइन च्वनाः सार्वजनिक सवारी च्वनेगु व्यवस्था मिले याइगु जूगु दु। सार्वजनिक सवारी साधनय् च्वनेबलय् बल्लाःपिं जबरजस्ती दुहां वनाः सिटय् च्वनेगु व मस्त, ज्याथ, जिथिपिं, मिसापिं सिटय् च्वने मखनीगु समस्या जूगुलिं महाशाखां अथे व्यवस्था मिले यायेत्यंगु खः। महाशाखां आइतबारनिसें हे येँया स्वनिगलय् 10गू थासय् लाइन च्वनाः गाडी च्वनेगु व्यवस्था मिले याःगु खः। उकी मध्ये एनएसी, रत्नपार्क, भृकुटीमण्डप, सामाखुसी, बानेश्वर, कोटेश्वर, कुपुन्डोल, जडीबुटी व चाबहिल खःसा लाइन च्वनाः गाडी गइबलय् सु न्हापा वल वयात न्हापांगु प्राथमिकता बीगु नं धाःगु दु। महाशाखाया प्रमुख सर्वेन्द्र खनालं गाडी गइबलय् वइगु समस्यायात म्हो यायेत महाशाखां थथे जाःगु अभियान न्ह्याकूगु धकाः जानकारी बियादीगु खः। सुरुया इलय् अभियान न्ह्याकेत समस्या वःसां नं बिस्तारं बानी जुया वनीगु महाशाखां विश्वास प्वंकूगु दु। आजाद रूपले मान्छे यात्रुहरू भित्र राख्दा अथवा चाहिँ गाडीमा जाँदाखेरि साह्रै अप्ठ्यारो भयो। महिलाहरू, होइन, वृद्ध वृद्धाहरू, केटाकेटी सबैलाई। त्यसले गर्दाखेरि यो लाइनमा बसेर यात्रु महानुभावहरू चाहिँ सवारी चढ्दाखेरि लाइनमा बसेर फर्स्ट कम फर्स्ट सर्भिस गर्ने र कुन कुन ठाउँमा स्टप हुन्छ त्यो ठाउँमा बस्ने र त्यसैबाट जो पहिला आयो त्यो चढ्ने। त्यसका लागि प्राथमिकता पनि तोक्ने, जो डिसेबल छ, वृद्ध महिलाहरू छ, उनीहरूलाई पहिला प्राथमिकता दिएर अनि त्यसपछि मात्र गर्ने, नत्र भने जसले सक्यो त्यो मात्र चाहिँ गाडीमा चढ्न थाल्यो, भद्रगोल भयो। येँ महानगरपालिकां धूमुक्त स्वनिगः निर्माण यायेगु ज्यायात प्राथमिकता ब्यूसां नं पूवंक धूमुक्त जुइत छुं ई काइगु खने दु। काठमाडौं उपत्यकाया छुं छुं थासय् सडक विस्तार यायेगु ज्या, त्वनेगु लः तथा धहःया पाइप तयेगु ज्या यानाच्वंगुलिं दक्व ज्या सम्पन्न जुइ धुंकाः जक स्वनिगः धूमुक्त जुइगु महानगरपालिकां जानकारी ब्यूगु दु। सडक मर्मतया दक्व धइथें ज्या याये धुंकाः सडक पिच यायेगु व महानगरं दैनिक सफाइया ज्यायात तीव्रता बीगु महानगरपालिका प्रशासन विभागया प्रमुख ज्ञानेन्द्र कार्कीं जानकारी बियादीगु दु। वय्कलं थःगु 22 दँ क्यंगु लसताय् धूमुक्त स्वनिगः दयेकेगु ज्यायात प्राथमिकता बीगु जानकारी बियादीगु खः। महानगर वातावरण व्यवस्थापन विभागं उगु ज्याझ्वलय् समन्वय याःगु दु। अथे वय्कलं येँयात फोहोरमुक्त दयेकेगु निंतिं नं व्यवस्थित रूपं ज्या यायेगु सुरु जुइ धुंकूगु धासें उपत्यकापाखें मुनागु फोहोरयात सिस्डोलय् व्यवस्थापन यानागु धकाः कार्कीं जानकारी बियादिल। महानगरपालिकाया सडक लिसे फः नं अव्यवस्थित जुयाः धू ब्वःगु महानगरया धापू दु। महानगरपालिका क्षेत्रभित्र विभिन्न बनाउने काम र सडक विस्तार गर्ने काम अझै हाम्रो सकिएको छैन। त्यसले गर्दाखेरि अझै धुलो मुक्त हुने चाहिँ केही समय अझै हामीलाई चाहिँ अब लाग्छ। लिटल फ्लावर स्कुलं मस्तय्त बौद्धिक विकासया निंतिं थीथी कथंया ज्याझ्वःत न्ह्याकाच्वंगु दु। उगु ज्याझ्वः स्कुलया हे प्राङ्गणय् यलया शंखमूलय् याःगु खः। बौद्धिक विकास यायेगु झ्वलय् थीथी हुलाप्याखं, उद्घोषण तालिम, न्वचु कला, चित्रकला, म्ये हालेगु, फेसन शो थेंज्याःगु थीथी कथंया तालिम बियाः अभिभावकपिनिगु न्ह्यःने क्यनेगु ज्या नं याःगु खः। उगु ज्याझ्वःया मू पाहां स्कुलया अध्यक्ष अष्टलाल महर्जन जुयादीगु खः। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। साउदी अरबया ट्राफिक ज्याकुथिं मिसापिन्त नं ट्रक, कार लिसें मोटरसाइकल चले याये खनेगु व्यवस्था शुक्रबार घोषणा याःगु दु। साउदी अरब देशं औपचारिक रूपं थुज्वःगु व्यवस्था वइगु दँया मध्यपाखे याइगु स्थानीय छगू पत्रिका पिथंगु खः। साउदी अरबया जुजु सलमान बिन अब्दुलाजिज अल साउदं वंगु सेप्टेम्बरय् मिसापिन्त चालक जुइ दइगु व्यवस्था यायेत निर्देशन बियादीगु खः। थ्व सिबें न्ह्यः साउदी मिसापिन्त छुं नं सवारी साधन चले याये मदइगु व्यवस्था जुयाच्वंगु खः। मुस्लिम देश साउदी मिसापिन्सं हाकु बुर्का फी माःगु व ख्वाः व म्ह त्वपुइ माःगु सांस्कृतिक प्रचलनया हुनिं सवारी साधन चालक जुइ मदइगु व्यवस्था यानातःगु खः। मिसापिन्सं नं मिजं सरह सवारी चालक जुइ दयेमाःगु माग यासें साउदी अरबया अधिकारवादीपिन्सं ताःई न्ह्यःनिसें दबाब बियावयाच्वंगु खः। My father was sitting in a mosque listening to imam calling me a whore for driving my car. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। थःपिनिगु ध्यान पदय् सिबें नं देशय् जुयाच्वंगु समस्या दुगु नेकपा एमाले अध्यक्ष केपी ओली व नेकपा माओवादी केन्द्रया अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्डया धापू। स्वास्थ्य सचिव नियुक्त यायेगु प्रक्रिया सरकारं न्ह्यःने यंकल। ललितपुर महानगरपालिका 99 दँ क्यंगु लसताय् आइतबाः बुदी हन। व लाइन च्वनाः जक सार्वजनिक सवारी साधनय् च्वनेगु महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखाया न्हूगु अभियान। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।